बेटा, ये थूकां के बंध लाए तै काम ना चालै, कै बार कर लिया तन्नै यू? हे माँ, मोटर बळ रही है, खोल के ले जाऊंगा और गेर जाऊंगा उसकै दुकानदार कै। वो मिस्त्री आ जाएगा और आप खोल लेगा बेटा, कितै करंट लाग गया ना, देखे मेरा फूल सा बेटा, और किमे हो गया तो मैं क्या करूँगी? हे माँ, बावली रहगी तैं भी, देख, तार हटा राखे सैं। क्यां खातर खोल राख्या है यो? तो मोटर जाम हो रही है, खुलदी है कोनी। हाँ, तो फिर पड़ी रहण दे, ना खुलै तो। भाई, मैं वहाँ ले जांदा, बाजार में गेर आऊंगा मिस्त्री कै, ठीक कर देगा। उधर माँ होगा, आपै कर देगा, तू रहण दे। वो यार 300 रुपये लेगा, घर आण के खामखा। फिर ले लेगा। अर सुणे, वो कोळियां कै लागदी हांडण लाग री, रोटी सेक दी? काम में लाग रही थी मैं। न्यू बेरा अक सवेरे दुकान पर जागा तो मन्नै रोटी चाहिए। तो रोटी सेकण जाऊं थी, उल्टी बोल ली आपने। अच्छा, ईब सेकेगी? चून भे राख्या है, सब्जी बणा राखी है, कितनी वार लागेगी? तो एक काम करे, सोनू ही ल्या होगा, दोपहर रोटी ले भाई मेरी। यू कहण लाग रहा अक वो आप कर जाएगा, फिर भी इसकै माथापच्ची करण लाग रहा तू। ए ले माँ। हाँ तो ठीक सै, सोनू कै हाथ भेज दूंगी मैं दोपहर नै। मेरे पै तो कोन्या जाया जा भाई दोपहर में। क्यों, के बात होगी भाई, तेरे कन क्यूं कोन्या जाया जा? कोई और काम है? हाँ भाई, काम है, मन्नै भ्याणी जाणा है, यार दोस्त का बर्थडे है आज। देख सोनू, बाळक ना रह रहा तू, ये बर्थडे बुड्डे छोड़ के ना काम पर ध्यान दे ले, दुकान भी है अपणै एक। सुणे, क्यां तै पाछै लाग रही है? वो खंदाण आळा अर यो जाण आळा, अर मैं ना नाटती तो तू कुण? ए माँ, वा बात कोन्या ना, पर इब अपणी जिम्मेवारी भी तो समझणी पड़ेगी। ब्याह दिया, थ्या दिया, बाळक थोड़ी रह रहा है, हैं? इब सारा दिन यो एकला दुकान में दुखी होया रहवै। रोटी दे के आण की बात थी, न्यू भी तो कह सकै था, ठीक सै भाई, रोटी दे आऊंगा, फिर चल्या जाऊंगा। बस ए, घणी बोल ली। के जिम्मेवारी बरतेगा यो? हैं, बाबू इसका जीण लाग रहा, भाई इसका जीण लाग रहा। तो फिर? हाँ, तो चुप रह्या कर। कल इसके भी बाळक होंगे, इसकै बहू आ री, वा खाण नै मांगेगी, बाबू देगा अक तू देगा खाण नै? फिर इसकी बहू भी भूखी रहवै है, ये भी खावै है, तो न्यू ही चाली जाएगा यो तो। मतलब इसनै कामयाब कोनी होण देता मैं। अरे कामयाब हो जाएगा, इब कुण से इस पर बड़ पीपल बढ़ गए? ये तो कदे भी कोनी बधै, तम तो बड्डे रहोगे अर यो छोटा ही रहेगा। मैं न्यू कहूं सूं, भीतर नै हो ले, ठीक रहेगी। हाँ। जा, जा ना करके अर छोरे कै टूक सेक दे, चल। मैं तो खा ल्यूंगा बाजार में, रहण दे, ना सेकिए ना। क्या तो खा लेगा बाजार में, फिर उल्टी गेरता हांडेगा। अक बाहर का खाणा खा लिया, इब सेक दूं, 5 मिनट रुक जा। इतनी सोचै अर भाभी, पहली ए सेक देंदी। अच्छा, मैं तो सोचती ए कोन्या, एक तू ए सोचै है सारी बात। ये बात तेरे मुंह तै आच्छी ना लागती, अक भाभी पहल्यां सोच लेवै रे। कै क बै कहणी पड़ेगी, सरक ले नै। बेरा कोनी ढीठ हो रही है, या सुख देख के राजी कोनी आ। भाई। हाँ। 5 एक हजार रुपये दे के जाइए। 5000 चाल जा काम है? चाल जा किमे सै तो 1000 रुपये मेरे को। सामान तो और भी आणा था। ले। अरे अशोक। हाँ माँ। किमे मन्नै भी दे दे बेटा। माँ, बाजार में जा आऊंगी, तेरे मामा वाली छोरी का ब्याह है ना, लत्ते ले आऊंगी थोड़े से। माँ, मन्नै भी तो दुकान की पूंजी है, ले 2000 रुपया हम साथ लिए माँ। चल बेटा, इब ये दे दे, एक दो दिन में फेर ले आऊंगी। कोई बात ना माँ। ठीक सै। ठीक सै। और टाइम तै चला जाइए, टाइम तै आ जाइए, ठीक सै ना? ऐसे हो गया भाई, तू भेज दिए मिस्त्री। कह दूंगा ना मैं मिस्त्री नै तो। कर दे इसनै बंद, और मैं है ना टूक तेरे भी घलवा दूं। मैं कोन्या खाऊं माँ, मोड़े खाऊंगा। ठीक सै तो बेटा। कौन सा दोस्त का बर्थडे है? अर तन्नै कल तो ना बताई अक मेरा दोस्त का बर्थडे है, अक मन्नै जाणा भी है पार्टी में। अरे कुलदीप का बर्थडे है, अर मन्नै ना बेरा था। नरेंद्र का फोन आया सवेरे, बोला सारे यार दोस्त मिलके न अर सरप्राइज देवांगे उसनै। ठीक सै तो मैं भी चालूंगी गेली। तू के करेगी? के करया करें? तो तेरा के काम है उड़ै? बाजार में जाऊंगी, तेरी गेल्यां जन्मदिन पार्टी में ना जाती। तो बाजार में के ल्याओगी? के बात है, मन्नै शॉपिंग ना करनी? अर पार्लर में जाणा हमनै, कितने दिन हो गए जाया। परसों चाल पड़ांगे। पागल हो रहा है के? अरे एकली तंग होगी तू। के तंग होणा है, चालती हाण ले चाल पड़िए, इतने मैं शॉपिंग कर लूंगी। और न्यू भी देख लूं, पार्लर में है ना भीतर मर्द ना जाया करें, और बाहर तू तंग होगा, कितनी भूंडी गर्मी सै। ए मन्नै पार्टी में के बेरा कितना टाइम लाग जा, बाट देखेगी मेरी? बाट क्यों देखणी है, मैं फ्री होंदे फोन कर दूंगी, उस टाइम लिकड़ लियो आप उड़ै तै। कोनी आ सकदा ना मैं, वार भी हो सकै शाम नै। कोई ना, मैं बस में बैठ के आ जाऊंगी। और ले, कुछ रुपये दे दे, कुछ तो मेरे धोरै सैं। रुपये भाई पै मन्नै थोड़े ही लिए हैं आज। फिर तो और तेरा के काम बता रुपयां का, पार्टी उसकी सै। तो हम दोस्त सारे मिलके न रुपये इकट्ठे करके न पार्टी देवांगे, गिफ्ट भी देणा किमे। तो गिफ्ट 1000-2000 का आ जाएगा, इतना का के करेगा बता, खामखा ही नी खराब करेगा। 5000 तो सैं, घणे सैं। मोटरसाइकिल में तेल भी घलाऊंगा, और भी खर्चे सैं। मेरी बात सुन ले, सारे यार दोस्त कट्ठे हो और तम दारू पियोगे, 2000 मेरे तै दे दे, या दारू पीणी जरूरी ना होंदी। यार दोस्त का बर्थडे रोज रोज आवै है, और थोड़ी बहुत ले लूंगा तो के पट में नहीं पड़े है। एक तो आराम तै बोल, रुक्के ना मारे, माँ नै बेरा पट ग्या तो रे। के सुथरी ढाला कहवै है, माँ बाळक थोड़ी सै, सारी समझै है वा। अर इब दारू पी के आवेगा जब उसनै बेरा कोन लागेगा? अरे जिब्बे तो कहूँ हूँ, रात नै वारी ही आ जाऊंगा, इतनै सो जाएगी माँ। मन्नै ना बेरा, ले रुपये दे दे और गेली चालना है मन्नै। किस टाइम चालेगा? ले, इब्बे जाऊँ हूँ मैं तो, 1000 रुपये बतेरे। 1000 रुपया में काम चालै? किसी बात करण लाग रहा तू, सारी हाण बाळक आली बात ना करया कर। फेर जाइए, चाल, चालना चाल, नहीं मैं जाऊँ हूँ, इतना टाइम कोन मन्नै। ठीक सै, मैं पर्स ठा लूँ मेरा, रुक जा। राम राम जी। आजकल आप वीडियो तो सारी देखो हो, पर चैनल नै सब्सक्राइब नहीं करते। नीचे एक यो काले रंग का बटन दे राख्या है, इसनै दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। हे रै के पीहर तै लेके आई, हे रै के पीहर तै लेके आई, आड़ै बरत माळ जमैया का, अरे के गुंजाइश घाटड़े की जो खा ज्या घास कसाइया का। हे रै लड़ भिड़ के न मन्नै पड़वा द्यो, तम माँ के जाए भैया का। हे रै ब्याहे का भी सिर धरवा दे, थारा के इतबार लुगाइया का। रै ब्याहे का भी सिर धरवा दे, थारा के इतबार लुगाइया का। रै थारा जइयो। डट जा। एक बात बता, तन्नै यो एक काम है के सारी हाण ही घड़िये नै बजाए जागा, के काढ़ेगा इसमें? तू न्यू बता, मैं पांचवीं में फेल होए पाछै सीख्या के सै? यो ही सीख्या मन्नै। फेर इस तै के घर में रुपया आवै सै, जो इन्नै बजाण लाग रहा तू? किते काम धंधा कर सुथरी ढाला, दो पीसे घर नै आवेंगे, इन्नै बजाए तै के मिल जाएगा? के कहे, के मिल जाएगा? छोटा काम मान रही है के तू इसनै? काल विकास पासोरिया का फोन आया था मेरे कने, न्यू बोला, "सोमबीर, घड़ी आला चाहिए के, तू आ जा।" किसी बात करण लाग रहा सै, वे तो टीवी में आवे हैं, अर तू गाल में हांडता भी लोगां नै आच्छा कोन लागता। अरे के बेरा पागल तन्नै, इब तो वो रह्या कोनी, भगवान नै प्यारा हो गया। सतवीर मास्टर के नीचे घड़िया बजा रख्या है मन्नै। अरे न्यू कहे टीवी में, टीवी में जो घड़िया बजाऊं ना जी, मेन फोकस मेरे पर रहे, पब्लिक मन्नै देखे है। ओ, रहण दे। बेटा, इसनै धर दे। देख, पड़ोस में कीर्तन लाग रह्या होण, न्यू कहे, हाँ, वाद्य कोनी आण देता, हैं? जै इतना तू दगड़ दगड़ खेत में कमावे ना, छुट्टी की फसल ठावे, जितना ध्यान तू इस घड़ुए पर ला रह्या है। या ए बात माँ मैं समझाण लाग रही हूँ, तो पर समझ में तो कोनी आवे। बराबर में कीर्तन होण लाग रह्या है, उड़ै तो 50 आदमी सै, अर आड़ै मैं एकला आदमी, उनकै समझ में कोनी आवण देंदा। उनकै समझ में ना आण देंदा, जिबे तो वे कहे हैं कि म्हारी उसमें क्यों बाधा लाग रह्या है गेरण, हैं? अक हमने तो गलत मकान बना लिया थारे धोरै। तो फिर मन्नै बुलाया क्यों कोनी उननै, बुला लेंदे। ले, के माँ का काम लेगा। बात सै, कति मोहम्मद रफी ना समझा अपने आप नै। अक मैं, मेरे तै बढ़िया कोई कलाकार है कोन्या। मोहम्मद रफी माँ पहली चोट कोन बण्या, धीरे धीरे प्रैक्टिस करी थी, अर तम करण कोन देंदे। बेटा, मैं न्यू कहूँ, इस काम में कोई आणी जाणी कोन्या। रे, इसे तो खूड सै अपणे, खेत में कमा ले जी ला के नै, बतेरी फसल ठावेगा। लोगां के बाळक देख ले, 70-70 काम करे हैं, अर तू इस पे डट्या बैठ्या है। के कहूँ माँ, किमे आण जाणी कोनी। आज के टेम में जो इसमें कमाई है ना, वो क्यां में कोनी। जिब इस काम में इतनी कमाई है ना, न्यू कर, वो खड़ताल ल्या के मन्नै भी दे दे, मैं भी लाग जाऊं तेरे गेले बजाण। माँ। धर धर भूल्या करांगे। देखिए, तू एक दिन याद राखेगी, इसे कमाई तै अर आड़ै कोठी बणाऊंगा, ऊपर न्यू मोरड़ी फरकेगी। रहण दे। जागती आंख्यां तै सपने देखे ना, ये कदे भी पूरे कोनी होया करते। ओहो, जी लिकड़ गया गर्मी में। देख, जी सा ले रहा, करम काटड़्या के भाग बाछड़्या। देख, तू सोण लाग रहा सै। ये पंखे नै फूक ले, चला ले, तो के जोर पड़ा था कि लाइट जा रही है। बिजली कोनी। ओए। तू कड़े दोपहर में धक्के खांदी हांडै सै? बोला ना, जी गोत खा गया, गर्मी मर गई। क्यों, घरी क्यों रही तेरे? क्या करूं, बाजार में जाना जरूरी था, और तू माथा मत मारे। मेरा कड़ै गई थी? बाजार में गई थी। बाजार में के खरीद के ल्याई सै? अरे, मैं न्यू कहूँ डट जा, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है, तड़के ही ते। अरे, तू कर देगा। कदे ठीक भी रह सै के तेरा दिमाग, कोई है बतला लो। गर्मी देख बाहर कितनी, तू तो जी से ले रहा भीतर लोटा लोटा। अर तो जिद्दे तो कहूँ हूँ, सांझी सवेरी बिक जा रे, तन्नै यो धोळा दोफारा है पा के बाजार देखण नै। फिर वहाँ उड़ै है ना, भीड़ हो जाए सांझ के टाइम पर। भीड़ हो जाए सै। देख, सूट ले आई हूँ, पीछे से देख, देख। देख, देख। वो न्यू कहे करे सै, दादी ढोलां के सिर फोड़ै, मन्नै बेरा सै सूटां का, ये जनाना सांग मन्नै दिखावै सै। उस सतबीर आली छोरी का ब्याह सै, फोन आया था, अक बुआ कारड देण आऊंगा पाछे, पहले बता दिया उननै। अच्छा। हाँ। इब गाम जागी? गाम क्यों ना जाएंगी? उन्नै बेच थोड़ी राखी हूँ, ब्याह सै, ब्याह में जाएंगी। अरे बेच को राखी तो सिर फोड़ेगी के? चौथे दिन ठावै सै झोला अर भाज ले सै। मर्द सै, ज्यां तो तेरा मान ना मारना चाहती। देख थोबड़ा, इसे तरियां कर रहा है, जाणू तो बिल्ली का बिस्टा सूंघ लिया। अरे के करूं, तो उतना पाली कोन दिखे, तेरा तो पैर लिकड़ रहा सै। इतना बाहर हांडणा अच्छा कोनी हो, आपका जा नै जरूरी काम हो उड़ै जा, नहीं शायद देने को मन्नै कोनी अड़गाई। फिर ब्याह जरूरी काम कोनी? हाँ, कदे ब्याह, कदे किमे, कदे किमे। आज बोल्या फलाणी आगी, इसतै मिल के आऊंगी, मन्नै तो मिली मुद्दत होगी। तेरे ये काम सै। फिर जाएंगी, दो दो बहू रही, काम करेंगी अपने आप, और मन्नै तो जी से न्यू लेणे हैं। अरे एकली थी जिब तो आंट कोन थी, दो बहू सै, यो तो रोणा सै। अन बहुआं नै भी संभाल के राख, नहीं तड़के तेरली ढाळ ये जाएंगी चौथे दिन। न्यू कहेंगी, आज हमनै भी काम सै फेर। बताऊं, नाक मारण की जरूरत ना है, और जाएंगी तो जाएंगी। तू रहा, तू संभाल लिए। नाक मार की सज्या है ना बात, जिद्दे तो तन्नै बात आवै सै, तेरे बाही लागर तो आंटे कोन थी। अच्छा, इब ये दिन देखणे पड़ेंगे, तू बाही मारेगा। देख ले क्यूकर बोलै सै। तू जवानी पहर में जमा कोन बोली, तीर बरगी डरे करदी, छोरे ऊपर ना होंदी, इसी मरोड़ होई सै छोरियां की, देख क्यूकर स्यामी बोलै सै। जब तो कह्या कर, ब्याज तो मूल प्यारा, तेरे तो फालतू प्यारे बालक सैं मन्नै। हाँ, आपे प्यारे लागेंगे तन्नै, मेर ले सै तेरी वह। तू न्यू बता, रोटी खाई सै, कुआं भां भां करण लाग रहा है। मैं तो मेरा पेट भरी बैठा सूं, तेरे भरोसे भूखा कोन मरूं मैं। चल ठीक सै, यो तो शांति सै मेरे, अक मैं ना हूँ जब तू पेट भर ले है। एक काम तो करे तो कर दे। के? होका भर ल्या दे ना। ल्या दूंगी, के बात होगी, पर 4000 रुपये और दे दिए तू मन्नै। अच्छा, एक होका भर की 4000? ना, मैं तो भी मांगू हूँ, पर होका तो ल्याऊँ भर के तो। माड़ी कोनी गांठ सी, पीसां का तो आग सी लगाई राखै सै। देख के राजी हो की होका यहाँ भरी सै, बेरा जाण पीसे लेणे सैं। देख ही नाश कर दियो। ये दो दो आंगल बूंद इसी आई है, या धूल भी कट्ठी कोनी हो ढंग से। सुणे सै के? सुणता नी, ये रोटी खा ले, नशीली होण लाग री। देख लोग का कति कति काम के उसमें धुन हो रही है, न्यू कोनी आका आका ना खा ले, टिकड़े सीड़े हो जाएंगे। आप तो मरेगा, हम मन्नै और मारेगा। के छाती पर धर के ले जागा, औलाद तो किसे धेले की नी। अरे यू माटी का सोना बनाण हो रहा। आगी के तू? कानां में डाटे को रहा है के? अरे काम कितनी बार होगी? काम लाग रहा था, तन्ने के दिखदा कोनी? के काटेगा इसमें तै न्यू बता, लाग रहा घाम का, घाम मार जाएगा, इतने तू डॉक्टरां का ला देगा फिर। इतने डॉक्टरां कोनी, धूल छाणनी जरूरी है। देखिए कितने दाणा है, दिखा कोनी? कुछ ना रह रहा इसमें। कुछ क्यों कोन रह रहा? भले माणस न्यू बता मन्नै, सारी उम्र होगी हमनै खेत को मांड्या नै, ईब छोरा काम करण जोगा हो रहा, तू उसनै कोन्या कहवै के बेटा खेत में चाल। उस टिंगर की बाट देखूं था, 15-10 साज भर ज्या रही है और धूल छण ज्या रे। ओ तो आ लिया, ओ तो साज बाज में मगन हो रहा है, पड़ोसियां के रुलाणे होण लाग रहे हैं, अक म्हारे रंग में भंग लाग रहा है करण, हैं? मानता है ना किसे की। मैं मानू हूँ, सांस्कृतिक अच्छी चीज है, लेकिन इसने तो जम्मा उत्ती का बजा दिया। अरे वो एकला घड़िया पीटणे तै खाण नै कोनी आवे, किम खेत में आवे, हाथ बटवावे काम में, जिद काम चाल रहा है, खाली टेम हो ना तो चल्या जा। जाणू हूँ ये बात भी तू मेरे मुंह पे कह रहा है, उस तै इतनी बात कहवै ना तो उसका समझ में आ जा, उस तै तो ना कोई बात ना, यू भी बढ़िया काम है बेटा, कर ले, एक दिन जरूर कामयाब होगा, इसी सी बात कहवै तू उस तै। अरे उस तै भी मैं या बात कहूँ, कमा के खाणा सीख ले, खाली टेम में बजा ले, मैं के न्यू कहूँ, अक तू बजावे ना। न्यू बता, म्हारी के खाट कट रही है, फिर सारे काम कर दिया हमने, इब म्हारी बैठ के खाण की उम्र आ रही है, ना दुखी होंदा हांड्या कर मखा। देख स्याणी, माणस का हाड़ पां चालण नै इतना काम करके खाणा चाहिए, बैठ के खाण की टाइम कोनी आई सै आपणी। जब तेरी इतनी बढ़िया सोच सै, अक इतना हाथ पां चाला काम करणा चाहिए, जब छोरे की भी इसी हो जाए, अत हमने दुखी क्यां ना होणा पड़े। देख भागवान, मेरे पे काम नहीं बनता, मेरे तो आडे पाडे पां चालै हैं, मैं तो तेरी रोटी देण की मारी आई थी, चाल वहाँ सीळी होगी। तो मैं तन्ने न्यू कोन कहंदा ना, अक तू मेरे साथ बराबर लाग के लामणी कर ले। अरे रोटी पहुंचाए पाछे भी ठीक सै, मैं काम तो घणा ही कर ल्यूं। लहू तो जला है मेरा भी, एकला दुखी रह रहा गाम में। तो के करां, न्यू बता। माणसां की ढाळ तो समझा दिया, इब उसके ऊपर हाथ ठाऊं ना तो बराबर का हो रहा है। पड़ोसी भी न्यू सोचें, एक टिंगर है, सुहावै कोनी। अर देख लिए, वा बहू भी है ना, न्यू ए राखे ना, तो वा भी डटणी मुश्किल हो जाएगी, वा भी न्यू कह, मन्नै अच्छा नहीं लगदा माँ यू काम। घणी सोचे ना, चल रोटी घाल दे। के घाल दे, बहुत मुश्किल तै खेत लिया, ऐसा हो गया जणू 10 कोस पे हो गया। अरे कोई बात ना। चुपचाप घणना बण जाइए, कदे न्यू कह दे, मैं तो आईब्रो बनवा के ना, फेशियल करा के ल्याई हूँ। मेरा भाई मेरे पर पूरा विश्वास करे सै। घणी फालतू टै टै ना करे, ठीक सै? एक तो 1000 रुपये दिए थे, 1000 रुपया में पूरी लीपा पुताई भी कोनी होई है, आधी उठ के आई सूं। फिर घणी सुनी बन जाएगी। मैं न्यू कहूँ जुलूस ना काढ रोड के ऊपर। जुलूस भी मैं काढूं? चार बाल पड़वाए, कै रुपये लाग गए? तन्ने अपना ना दिखा, यार दोस्तां धोरै चला गया, 5-4000 रुपये ले गया है, के करके आया हूँ कहाँ? वे तो मेरे आधी रात ने काम आवैं बेचारे। अच्छा, लुगाई काम ना आती, वो उसको तो 1000 रुपये देंदे ना भी रोवै सै। यारी दोस्ती में ना सरया कोनी करे, तन्ने तो बस कोई बात कह दे जिते मुंह फुला ले। ठीक सै, जै यारी दोस्ती बिना ना सधै ना, तो लुगाई बिना साध लिए, मेरे तै कह दे, मैं चली जाऊंगी घर ने। पागल बात नहीं करया करे, तन्ने नू बता दे, बताया बिना, ड्रामा करया बिना कोनी सरे के, अक बतानी जरूरी है, तन्ने तेरा काम काढे ही नहीं। बस फिर। कौन सा काम लिकड़ गया? हैं? अरे यो ए, घणा फालतू ना बोला, मैं उल्टी चली जाऊंगी। ऐसी ये आओ हैं तन्ने जब तो रुपये सिर होंगे ना, जब बेरा लगेगा तमने। रुपये सिर होंगे, क्यां के रुपये सिर होंगे? के बात है, तन्ने नू बेरा, पार्लर में जा आया, शॉपिंग भी करके आओगे, 1000 रुपया में सधगी। ना, 5000 दे दूं तन्ने तो, जित तो सर ज्या। हो ले। मन्ने कोन जाणा, जा। और आगे न हो ले, ना बेइज्जती करे गाल में तू। और मेरी बेइज्जती हो, 1000 रुपये दिखाए हैं, पार्लर में नू बेरा है, 10-10 हजार रुपये लागे हैं। आ जा, तन्ने घर ने बताऊंगी। देख, कितना रेत हो रहा है इस बन्नो ने, है ना, न्यू नहीं दिखे। अक एक आधी बार झाड़ पूछ दूं। अरे, ये किताब कद की धर रही है आड़े? एलएलबी करूंगी मैं तो, एलएलबी। ओ, एलएलबी। हाँ। उरे ना। मन्ने बता। लिया है साग? साग तो लिया आया। इस बहू का बाबू आ रहा है, इसके पैरां में कोई दिक्कत सै? शरीर तो हाथी जोड़ ले रही है, अर ये टायर है कमजोर, इन पर बैठ बैठ मुड्ढा पर कासण मांजेगी या। तो नू क्यूकर उम्र लिकड़ेगी, इब तो पहली यो हाल सै तो। इसा है, खान पर तो कंट्रोल सै कोन्या, जो भी मिल जाए उसने सपड़ सू रखे। मैं न्यू कहूँ, बेटी थोड़ा खाया कर, सॉलिड खा लिया कर, पर ना, जो मिल जाओ खाना है खाना। बात तो तू ठीक कह सै, सोच समझ के खाना चाहिए। इसकी जितनी खुराक सै ना, इतना भैंस ने गेरा ने तो 2 सेर दूध फालतू दे रे, और इसने सेधे भी और खावे भी। के करूं, किसे की मानने भी, अर ल्या, मन्ने दे। और इसने ढंग से बना लिए कर, ऊं गोपल की गेर दे, पानी न्यारा, फैड़ी न्यारी, सब्जी बनानी भी कोन सीखी, बुढ़ी होगी, अक्कल कद आऊंगी तेरे में। मैं ना बनाती, बुआ बनावे है। बनाऊं सै। मौसी राम राम, मौसा राम राम। राम राम। राम राम मौसा। राम राम। ठीक सो? जीमती रह। ठीक सो? जी, राम राम। हाँ, कति ठीक बेटी, तम भी ठीक सो? हम जमा बढ़िया, बस दीदी ते मिलण आ गए थे, घणा जी कर रहा था। तो फिर वो बिना ही बताए एकदम कोई फोन नहीं और नहीं। तो फोन फलड़ा करके आया तो फिर किसा मिलना होया मौसा? अरे तो किमे तो तैयारी करा रे, इब आगे तम न्यू या सब्जी भी मैं तो या चिकोतरियां की ल्याया सूं, कोई ढंग की ले। जा। के हो गया, छोरी के घर में खाण थोड़ी ना आया करे, वो तो राजी खुशी मिलण आ जावां। और के बरत करोगे, रोटी तो खाओगे। फिर इतनी बढ़िया तो सब्जी ले रहा। अरे, इतना बढ़िया के होया करे? तो रोटी पानी मौसा जी इसी तो हम ही घर में बने सै, उसी हम खा लेंगा। हाँ, आजा भाभी, आजा भाई। ले जाए ना। ए उषा, ए चाय पानी बना ले बेटी। एक बात है, देख ले, यूं कह सै, जिसी घर में बनाए करो, उसी खा जा। खड़ी बेइज्जती करण पर सही है। यो तो चोखा मैं सब्जी लिया, नहीं तू तो के बेरा उरा मिर्च कूट की धर दे रहण ना, मिर्च खुआ फिर। फिर बिना बेरे तो मिर्चे खा है जब। हाँ, बेरे। और तू पनीर, पनीर के ला रहा, पनीर? आओ, उड़ै रिश्तेदारां ने खुआए दिए करें सै, जाके उड़ै बड़ाई करेंगे तो अपनी ही करेंगे। क्यों इतनी बड़ाई की बाट देखे? अपने घरां चाहिए हरी मिर्च गेल्या रोटी खाते हो। बात तो ठीक कह सै, आड़ै ही नहा नू के आया सी, 5-5 दिन तो नहावे कोनी, जिदे काला कोनी हो रहा सै। कोई बात ना, तू न्यू कर बैठक में चल, और मैं तेरे ती चाह पचवाऊँ एक बार। ठीक सै। ठीक सै। मेरे तो एक बात समझ में ना आई, न्यू बिना बताए चाणचक एकदम तै क्यूकर आए तम? कम तै कम फोन तो कर देता भाई। ना रीना, तू एक बात बता, तेरे धोरै आण खातर, मिलण खातर तेरे तै फोन करणा जरूरी होवे है के? अरे भाभी, वा बात कोनी, इब जब बेरा होवे ना भाई, तो उनने भी न्यू कह दूँ, दुकान की छुट्टी कर ल्यो आप, भाई आओगा। अरे तन्ने तो बेबे टाइम कोनी, फोन करया था, तै तो नाटगी। बैठ देसी ने नाट जा, फोन करते ही की साथ। तो मैं के करूँ, मेरी सासू तै पूछूं हूँ, वा न्यू कह दे है, अक काम घणा है, फिर एकली छोटी के कंधे पर सारी जिम्मेवारी पड़ जाएंगी, तेरे जाए सूत कोनी आवे, के करूँ बता भाई। अरे या अपने एकली सै, जब भी आगे हम मिलण ने। तो कोई बात कोनी, आगे तम मिलण आओ, मैं मिलण आऊं, बात तो मिलण तो थी, वा मिल ली आपां। इब न्यू बताओ, माँ ठीक सै, बाबू ठीक सै? सब बढ़िया सै, तन्ने आई ने 6 महीने हो गए घर ने। कोई बात कोना, इब करना, लड़ झगड़ का आऊंगी, देखिए इनते। लड़ झगड़ का ना आणा। न्यू ही आण भी ना देवे फिर। ना, राजी खुशी आइए, चाहे साल भर पाछे भेज देवे, हमने कोई चिंता नहीं है। हाँ, सही है, इतना तम चक्कर मार दियो फेर मुड़ के। ले, कर ले बात। भेजेंगे ना तो हम आ जावांगे, बेबे, लड़ झगड़ के ना आइए। ना, आए कति सही टाइम पे हो, मन्ने भी काम था थारे तै। 1 मिनट रुको, मैं या आई। म्हारा काम था? हाँ। मेरे कहने के देखा है, मन्ने भी कोन्या बेरा के काम सै। इब ती तै नू कहवै थी, अक फोन भी ना करा था हमने, इतनी जल्दी इसका काम याद आ गया। के बेरा इसका मूड का, बालकपन की इसी सै। क्या हो गया? मखा इब ती तै नू कहवै थी, अक थमने फोन भी ना करा, इतना काम भी याद आ गया। ओहो भाभी, कई बार नू नहीं हो जाया करे, नू माणस ने देख कर नू हो जा, हाँ, सही टाइम पे आ गए। देख। अच्छा, भूल्योड़ा काम याद आ जा है। भूल्योड़ा तो ना था भाई, मैं नू बाट देखूं थी, अक मेरा ए चक्कर लाग जाता घर का नहीं। अच्छा। पर मेरा तो चक्कर लाग्या कोनी। अरे इब के बेरा कै दिनां में लागेगा, तमने एक काम करना है। के? के? ये रुपये हैं 15,000, ले एक बात थम काढ ले, ये माँ तै दे दिए जाए पाछे, नू कह दिए रीना ने दिए। अच्छा। ले राखे थे तने? ओ भाई, सवाल जवाब ना करे, माँ तै बात कर लूंगी माँ पे, जो तेरे तै कही है वो करे ने। नमस्ते। उषा, ठीक सै तू? मैं तो ठीक हूँ, थम बताओ। हाँ, हम भी बढ़िया हैं। ले ले। घणे दिनां में चक्कर मारा, के बात, भूल गए थे के? हम तो ना भूले, पर म्हारी ननद भूल रही थी, आवे ना थी। फेर मैं नू सोची, मखा ल्या, हमें चक्कर मार लेवां, या ना आवे। के करां भाभी, काम में इतना हो जावे है, जाए ना पांदे घर ने। काम तो म्हारे घर ने ही भतेरा सै, मैं भी खूब करूँ सूं। एक यो तेरा भाई है, इन्हें घड़िया बजाण तै फुर्सत है कोन्या। ऊपर एक टीप बांध रहा सै, उन्हें बड़ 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 सारा दिन लाग्या रहे। शौक ही है भाभी, बचपन तै ही शौक मेरे भाई ने। उषा, जा एक काम कर, सब्जी सुब्जी काट ले, मैं छोंक दूंगी, चून भी ले, फेर फट दे ही रोटी भी सेक लेंगे, है ना? हाँ, और थोड़ा हलवा माँ ने कहिए, माँ बढ़िया बनावे है, हैं? देखो, तू मत करवाओ ये। क्यों? बता, बोली बात करने लग रही, इतने दिन हम तो मेरा भाई आया है, पी ले भाभी, और मैं भी जाके वो करवा दूँ ना, तो बट बट बाजेगी या। कोई बात ना, हम के रोटी खाण आ रहे सां, तेरे तै मिलण आए हैं, तन्ने देख के म्हारा जी राजी हो गया। और मौसी का बेरा कोनी के तने, रोटी खाए बिना जाण कोनी देवे। अर ये चाय घूंट भर की ना, अर इन बेबे के साथ लाके काम करवा दे। ओहो भाई, काम की के नाटूं सूं मैं, चल मैं लाके करवा दूंगी। और लेट तो हमें हुआंगे, हमने तो आड़े रहना सै। भर ले भाभी घूंट। सही कही है किसे ने, अक माणसां की ये माया है। छोरा बहू जा रहे हैं, सारा घर का काम कर लिया देख एकली नै, और टेम पास नहीं हो रहा, घर कति खाली खाण ना आवे है। अर वो खेत में जाकर नै उड़े बस के बैठ गया। कही थी मैं टेम तै आ जाइए, और आज इसे टेम पर फोन में पीसे भी कोन्या। फोन करके पूछ लियो तो भाई कड़े ही चाल ले, कोड बर ही आओगे, ना भूख लाग रही, आ तो चाह की घूंट भी नहीं पी, उनके जाए पाछे जी नहीं करता। सही कह। माँ। ओ, तानिया, आ गए बेटा? हाँ, आ गई माँ। अरे। ये भी गर्मी में माँ साधना रीना ने ना ले आए? रीना की माँ, कित उसकी सासू छोड़े सै, न्यू बोली ना, इब ना जाणा, बहुत घणा काम सै घर में, छोटी आली बहू एकली पड़ जाएगी। और रीना अपनी जमा राजी सै, कति खुश, उसने देख के मेरा जी राजी हो गया। चलो राजी तो हुआ तो बेटी अच्छी बात है, पर उसकी सासू ने भी जमा आंख्यां में शर्म ए कोन्या, न्यू नहीं देखदी कै महीने हो गए हैं, अक इसका भी तो जी करता होगा अपने घरां जाण ने। माँ। जमा बेशरम लुगाई सै माँ। कौन दिखे है भाई? अरे इसा मेरा मौसा है। तेरे मौसा की तो चालण ए ना देंदी वा। माँ, जिस घर में लुगाई की चालण है, वे घर कदे नहीं बस्या करते। बेटी, मैं जाणू हूँ, काम की मारी कोनी घालती वा, अक कदे तन्ने भी करवाणा पड़ जाए। काम करदे ने तो उसका हाड भांगा हुआ है, अर गिरकाण में बहुआं तै भी आगे रहे, इसे महंगे सूट पा रहे। इसी लागत थी माँ, मैंने तो पाछे देखी, मैं तो किते न्यू कोई आ रही है। हाँ माँ, चश्मे सुश्मे ला के ना, अपना अच्छी बढ़िया चैन चून पहर के ना, कति बणी ठणी हांडे थी, जो इस घर में सासू नहीं, बहू सै यार। बहू आए पाछे। इस उम्र में ये सब आया, जो आंगलियां मैंने चारू आंगलियां में पहर रही थी, क्या बोला करूँ ना? चुटकी। हाँ, चुटकी है, अंगूठे से। हाँ। बहू आए पाछे आपे फर्क पड़ जा करे, पर उस लुगाई का कोन्या थोड़ा। अब ये पैसे दिए माँ बेबे ने? हाँ, माँ न्यू कहवै थी, अक माँ ने दे दियो, मैं अपने आप बात कर लूंगी फिर। चल ठीक है। कोई लियोड़ा दियोड़ा सै के? हाँ, हाँ, था कुछ काम बेटा। तो न्यू बताओ थाम, नींबू की शिकंजी बना दे थारे खातर, गर्मी में आए हो। माँ। अब पहले रोटी ये खाओगे? तू रहण दे, तू न्यू बता, तन्ने रोटी खा ली के? कड़े बेटी, मन्ने तो अच्छी ए कोन लागी रोटी। ईब खाऊंगी थारे गेल्या। ले मैं माड़ा सा ना चीनी घोल ल्यूं। या बना देगी माँ। माँ, मैं बना लूंगी। थाम आए हो, ले मैं बनाए दूंगी इब। माँ ना सुणे किसे की भी, मैं गले लाग के करवाऊं सूं। दूसरे का काम इसके जो करे ना, पसंद कोनी आवे। आती करी राजी है। बताऊं कैसा, रोटी भी ना खाई है माँ ने। चल, करवा दे। अरे भाई, ले जा तेरा भीतर। ले। हाँ बाबू, के कहता है, बता। अरे कहण नै के कहूँ था, इब तो तेरा काम धाम सही चल रहा सै, हाँ, ठीक चल रहा काम तो। मैं न्यू सोचूं था, इस सोनू ने कड़े लगवाए द्यां, किमे पीसड़े देगी, इसकी भी जिंदगी सुधर जा रे। बाबू, न्यू कह्या करे, सरकारी नौकरी का ऐसा ए काम हो है, मिल जा तो मिल जा फ्री में भी, और रुपये दे भी कोनी मिला, इब किसी से बात कर लेगा, और रुपये रुलदे हांडेंगे फिर। अरे तो किमे कोशिश करी, लागदा होगा के घर ही बैठा लाग जाएगा, पहली नाक मारण लाग जा सै। तू क्यों बावली बात कर रहा है? लोगां के गठड़ी बांध बांध रुपये भी ले ले हैं और नौकरी भी ना लागती। फिर दूर जाने की जरूरत है कोनी, लिल्लू के देख ले, उरला छोरे के रुपये दिए थे और 9 लाख दिए थे, पिस्सा उल्टा कोनी आया। अरे वो तो आदमी देख्या जा सै, आगे बीच में बढ़िया आदमी हो ना ढंग सर का, तो नौकरी भी लागे और सारे काम बने सै। सुन, छोरा जो बात करण लाग रहा है ना, सोलह आने की कहवे है, नौकरी की जरूरत ना है, अपने जिसा काम टोह देगा यो। हाँ, तू और तेरा छोरा, तन्ने सोलह आन्या का भी बेरा सै के, स्कूल में गई है कोई नहीं कदे, आन्या ही बात करे सै। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? न्यू कहा करे, पढ़े होड़ तै ना कढ़े होड़ फालतू होया करे है। लिकड़े तू और तेरी माँ ए सो, और तो घर ही रहे सै। तो बाबू, मेरे तो लायक कोनी, मैंने तो पीसे देने हैं। यो सोनू बैठा, पूछ लियो, बता भाई, के जी करे तेरा? भाई, जिस तरह तू चाहो उस तरह ठीक सै, तेरी बात के मोड़ूं मैं? अरे तो तेरी भी मन की कोई इच्छा होगी, काम वो ही कामयाब होगा जो आदमी का खुद का जचेगा। सारी चीजां हम गेल न खिंचावा। आग धरण भेज्या था, उड़ै बेरा नहीं इसने चूल्हा पकड़ लिया कि एक जोटा में आया सै। आँच बाल के ले आऊंगा, आँच थी तो कोनी। अरे तूने कही थी मैं गोष्ठी ओट राखी सै। अरे काट दी होगी बहू ने, दूध तारया होगा जी। ले, देख ले इसकी अक्कल। आग धरण की, राग संभालन की तो इसकी हिम्मत कोनी, और या ज्ञान दे सै बड़े बड़े। बाबू, मैं न्यू कहूँ, काम की बात चल रही है। अरे यो देखे, होका भी इतना मन्ना पिया करे, 4 महीने होए छल्ले घले। मर जा थारी खातर। तो यो फिर होका मार देगा। उन खातर क्यों मर जा, अपने खातर जी ले। घणा ही जी लिया मैं तो, बहुत है। और सुने, सही कह है, दूसरे की गुलामी को करी जाना, चाहे कोई सरकारी है, चाहे कोई प्राइवेट, अपना काम अपना ही है। अरे ओ बेबुद्धि, ज्ञान तो कोनी तने, इसमें तो उधार हो जा और हो जा, के बेरा तड़के ठप हो जा धंधा। सरकारी नौकरी की रीस हो सके, बंधे पीसे आओ भी नाला दिन घरी। हाँ, नून क्या में धरी है सरकारी नौकरी। तो ठीक सै बाबू, कर लिए बात, कितने पैसे बना, मैं पैसे देने तैयार हूँ। अरे सुख, बोला मत हो बेटा, पीसे भी जाएंगे और ब्याज भी जागा। तो माँ एक बात बता, ये बाबू की और भाई की बात ना के मैं मोड़ दूं? ये भाई तेरा काम बनन कोन दे। देख, शक्ल तो भुंडी सै, बात तो अच्छी कर ले। अरे क्यों पहले ही नाक मारे सै? आराम तै बोल ले बाबू, छो में क्यों आग में दूं? अरे छो में भी कोनी बोलूं के, यो किमे पैर ले तो या को लेण दे, पहले ही न्यू खोद मारे सै, अगला को उकसाई दे सै। न्यू कोनी, छोरा हाँ भरे सै, ठीक सै। मैं तो किसे ने ना उकसाती, तेरे मन में आवे ना वो कर ले। ये मैं जाऊं दुकान में? जा भाई, लेट हो जाएगा। तेरे मेल का काम सै ना, वो कर ले। जा, जाके कढ़ी बना ले। कढ़ी बना, जा सु, सारी घर में पैर मारे सै। सूर से रोटी कोन पोणी आवे, और बात करवाई ले को डोड़ी इसकन। बाबू, तैं भी थोड़ा आराम तै बोल्या कर। अरे मेरे तो डटिया कोन जा, भीतरला कोनी मानना, यही डाल के आडी बात कह जी दे। यो शौक कर रहा, यो भी किमे सोच समझ के नहीं धंधा होगा। आजकल रुपये दिया बस नौकरी कड़े सै बाबू। इसका धंधा ठीक चल रहा, तने बेरा कोनी कि यो काना में घाल की मुर्की, शक्ल का भी काला और भीतर का भी काला। न्यू सोचा है तेरे ले पीसे न लाग जा। तैं तू भाई भाई दोनों बेटा में भेदभाव करे। अरे भेदभाव करूं सूं मैं तो, न्यू सोचूं दोनों बराबर हो जा, मैं तो तेरा अच्छा चाहूं सूं। ठीक है। समझ में तेरे भी कोनी आ रही, मोटी बुद्धि सै भाई। इतना ही समझा लो। हेर परदेस में जासूं गोरी, हेर लोग हंसइए मत ना, मेरे खानदान की इज्जत के बट्टा लइए मत ना। रे परदेस में जासूं गोरी, हेर लोग हंसइए मत ना, मेरे खानदान की इज्जत के बट्टा लइए मत ना। अरे ओ मेहर सिंह, डट। इस तो काम चल जाएगा। क्यों गया वो? अरे ये काम खाली टाइम पे होया करें, इब धंधे की टाइम है, हैं? कितना समझाऊं तने? तो धंधा बाबू यो माड़ा थोड़ी सै। बेटा, मैं इसने नाटदा कोनी, बजा, लेकिन इसका भी बजावन का टाइम हो है और धंधे का भी टाइम हो है। बाबू, जो रिहर्सल करेगा ना, जब वह कामयाब होगा। बेटा, न्यू है, रात बेरात ने घंटा 2 घंटा बजा ले, रिहर्सल भी हो जा, और दिन में अपना काम कर ले। बाबू, जो घरी एक आदमी साथ देनिया हो ना, तो कामयाब होगा ना आदमी। टांग खचनिए सै, इन्ने तैं, इन्ने मेरे लिए माँ, इन्ने वा तेरे लिए बोड़िया। टांग कोनी खींच दे, वो तेरे भले की करे हैं। मैं भी तेरे भले ही कहूँ, तेरी माँ भी तेरे भले ही कहे है, बोड़िया भी तेरे भले ही कहे है। अरे किसे ने बुरा कोन लागदा, घड़ा बजाओ है ना, अच्छी बात है, ठीक। संस्कृति बहुत बढ़िया चीज है, लेकिन यूज करण का तरीका हो। तो संस्कृति ने समझण तो कोन लाग रे तामी। बेटा, समझदा क्यों कोनी? मैं तन्ने खुद कहण लाग रह्या, बजाया कर, रिहर्सल करया कर। रिहर्सल ने मैं थोड़ी सा बजा लूं, थोड़ा सा बजाऊं दी, के तो मेरी माँ टपकेगी, के तामी। पूरा तो होण कोन देंदे। तो इस ते घर का काम तो कोन चाल रहा है, मैं जब खेत का नहीं करूं तो खाण ने कित तै होगा? यूं कहा करें, कलाकार हो ने, उसने घर का और गाम का चढ़ाया करें। बेटा, गाम का और घर का जिद चढ़ाया करें, जिद उसमें कोई खूबी हो। इब्बा तेरे में या खूबी पनपी कोनी है, कमी रह रही है। खूबी बाबू देखी कोन सै तमने, तमने कोन बेरा मैं कितनी बड़ी बड़ी ज्ञान की बात गाऊं सूं। तू गाऊंदा हो ज्ञान की बात, लेकिन इब्बा किसी के समझ में कोनी आई तेरे ज्ञान की बात। इब हम भी तने ज्ञान की बात कहण लाग रहे हाँ, गेले लाग के और काम करवा दिया कर खेत का क्यार का। हाँ, चलो, उड़े खुड्डा में जोट दियो मने। अरे तो पढ़्या तू कोनी, हैं? पांचवी तेरे ते लिकड़ी कोनी, पांच तेरे ते पास होई कोनी। बाबू, पांच थोड़ी हो सके। तो इब के करेगा? इब तो अपना यो ही काम सै बाबू, न्यू है, इसे काम में और अपन कामयाब होना सै। बेटा, पहले तू एक था, इब है ना तेरे दो पेट लाग रहे हैं और दो हम, चार पेट हो रहे हैं, ठीक? बाबू, तारला भी मन्ने भरना पड़ेगा। बेटा, पाल दिया, पोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, अर इब ओड़ जोड़ कर दिया। अरे म्हारा पेट ना भरेगा तो कुण भरेगा म्हारा पेट तेरे बिना? न्यू कह दो ने, इसने मटके ने किते फोड़ दे और यो धंधा छोड़ दे। मैं फोड़न की कोन कहंदा, सोमबीर, नाराज ना हो, तेरे भले की कहूँ मैं, थोड़ा मोड़ा काम कर ले ना तो किम्मे कोनी बिगड़े। भले की कहंदे हो ने तो कड़े प्रचार करवा रे भाई, म्हारा छोरा गावे सै, मटका बजावे सै, बुलाया करो। किते रिश्तेदारी में जा सै, उड़े भी न्यू कह म्हारला तो बोले, उसने मटकन ले लागे रह सै, किम धंधा है कोन करता। क्या क्या अनाउंसमेंट करूं, कोई गुण हो जिद्दे तो करूं, हैं? कमा के खाणा पड़ेगा भाई, एकले इस मटके त काम चाले कोनी, ठीक है? इब हम कितना दिन कमा के देंगे तने? लोग लाखों रुपया कमावे सै एक रात में इस मटके ते। लोग कमावे हैं ना, तन्ने कदे 5 रुपये लेके दिए हैं? लेके जिद दूंगा ना, जिब घर ते लिकड़न दोगे। अरे हम कद जेवड़ा घालां, कोई तलाकी ले जा जिद ल्याओगा ना। ले जाएगा। ले जा। नाराज होने की जरूरत कोनी यार, खेत में आ जाइए, ठीक सै, वो है ना बाड़ी बुआणी है। तामी बैठा रहो, मैं चल जाऊंगा खेत में पहली, ठीक सै। जा तो, मैं रोटी लेके आ जाऊंगा, चाल। कितनी ए कह ले, समझ में कोनी आवे, ले है इसने बासन लेके बैठ जा है। देख क्यूकर जुलूस कढवा रही है, मैं न्यू कहूँ थैली में घाल ले इसने। क्या ते घाल ले थैली में? माथा मारूंगी जान दे तेरे जेठ का, देखिए तो। तन्ने चौड़ा होया बना रहेगा, मेरी दुकान और म्हारी चप्पल है। तन्ने तो देवगा ना सैंडल, ये देख ले, ले। रुक जा तू 1 मिनट। ये काम करण के ढंग है इसके, देख ले। हैं? किमे कह दो तो फिर वो लोग खड़े हो ले। तू के लेण आगी? लेण की तो तने फेर बताऊंगी, पहले नू बता, तू नू कहो था मेरी दुकान की इसी चप्पल उसी चप्पल एक साल ती नहीं टूटेंगी, हैं? बाजार में मेरी रैली कढवा दी इस खोसड़े ने, जबकि हांडूं ने ठाए ठाए हाथ में, ढंग सर की चप्पल कोनी ल्या के दे सकता तू मने। फिर इसका क्या फर्क है, पांच जले तो तेरे जले। अरे तो चप्पल की हिम्मत देख, 4 महीने तो चाल गई, इतना बोझ ने लेके भी चलना ही है। मैं न्यू कहूँ, एक तो मोटापा ने लेके बात ना मारा कर, आई बात समझ में? बात मोटापे की कोनी है। अरे 1.5 क्विंटल वजन तेरे में है, अब ये 300 ग्राम की चप्पल। फिर 1.5 क्विंटल माणस बिना चप्पला का हांड्या करें, उनकी भी चप्पल बनती होंगी किते। ट्रक का टायर की बनवाऊंगा, जब सूत बैठ गया तो तेरी। कद बनवाओगा? बनवाए दूंगा अगले हफ्ते। ट्रक के टायर की बनवाऊंगा। ब्याह कर। ताऊ जी इतना झिकण लाग रहे, चप्पल क्यों ना दे दे? पाँच जणा लाग रहे, घर ने भी जाना हमने। ए बेटा, तू बैठ जा आराम ते, जा भीतर में। जा, ये ना मेरे के लिए माथा मारना है। हाँ, अरे घर ते तो पंडा छुटवा के आड़ा हूँ, फिर भी रांड गेल गेल आ ली। बकवाद करण की जरूरत ना है, उषा ने लेके आई थी, उन्हें साड़ी दे रखी थी एक बाजार में फूल फाल लगाण खातर। न्यू बोली, बेबे तू भी गेला चाल, मैं एकली चालती के भूंडी लागूंगी। ओ मोदा माता। अर ये चप्पल ना टूटे ना, कितने तेरा मुंह माथा देखूं है मैं। अच्छा। हाँ। सही है भाई। ठीक सै, ये चप्पल ने दिखवा दिया तेरा यो मुंह माथा भी। हाँ, अंधेरा में तो मैं तने दिखूं कोनी, सवेरे आड़े लिकड़्या हूँ, सांझी अंधेरा में जा, तो जमाए वे ले काला दिखूं फिर। बकवाद मत ना करे, नू बता दे चप्पल देवे है कोन देंदा, तू नहीं देवेगा ना तो शामी वाली दुकान वाले पै ते ले लूंगी। दिमाग खराब ना करे ने, ठीक, आड़े जुलूस काढण लाग रही आके मार्केट में, दूसरे के ते ले लूंगी चप्पल, छांट लेण मैं ते। मने अब्बल बेरा है, कौन से डब्बा में लुगाई आली चप्पल है, कौन सा में माणसां आली है। खड़ा होकर दे दे ना तो टिंगर ला रखा है, को कड़ा है। हट जा, कोनी आया वो, ले मैं दे दूंगा। कोनी आया वो, फिर फ्री फंड की तनख्वाह क्या दिया करे उसने? धरी जा आड़े। हैं? अरे धरी जा। महीने में 10 दिन तो छुट्टी मार के रखे और रुपये काटे भी है उसके। अरे तो ठीक सै, फिर किसी ने काम भी हो जाया करे है, फिर न्यू ना होया करे। तो रुपये काटे अगर काम हो जाए तो। ले, ले, नई बहू वर्गी पैर, देख, तू भी के याद रखेगी। ना रे, बाहर भीतर जाण। ना रे, तेरी बुआ का छोरा हूँ। ना रे, ना रे, करे। लोग ये बाहर भीतर जाण की है, वे दे मन्ने घरां पहरण की। ओ तेरा रे, इसने भी लुगाई ने खा लिए भाई जमा जमा, ठीक है। तन्ने भी ना बेरा पावे, उस छोरे ने ना भेज्या कर, मैं न्यू कहूँ हूँ, न्यू चलाओगा तू दुकान, ना तो सोनू ने ले बिठा सारा ले। बेरा ले, ले फूक ले। हाँ, ये फिर भी ठीक सै। चल तो जाएंगी। चलेगी ये चप्पल, तू पैर के चलेंगी, चलेंगी। ले आड़े धर दे, ये चल ली है, ये देख चल ली है। पाँव में घाल के चलेगी ना जी, चलेगी या। तू गाहक आओ कोई, उस तै भी न्यू बात करया करेगी। तो तू के गाहक सै, हैं? न्यू मेरा पटन है, तू मेरा लोग सै, मैं तेरा लोग सूं। बकवास ना करेगा। और के? और दिखाएगा तू। मैं न्यू कहूँ। घणी वार होगी, बट बट बाजेगी। और देख ले, न्यू नहीं देखा, सारा काम कर कर गए थे। अरे, इब भी हमने ही करना है। खा ली माँ आइसक्रीम? मन्ने तो आइसक्रीम खा ली, बैठक बैठती जा रही थी तू। मैं? और दोनों बिना बताए। तेरी आंख लाग रही थी दोपहरी में, फिर मैं कही माँ ने ठा के ना बताऊंगी, तो न्यू कहोगी आंख लाग रही थी, खामखां ठा दी। बाजार ते गए थे। के लाई बेबे? एक तो माँ, एक तो साड़ी लेके आई हाँ, अर एक यू जो तेरा सूट सिमणा दे रखा था ना, यू लेके आई हाँ। ठा लाई? हाँ। ठा लाई। साड़ी का ब्लाउज का नाप नुप दे के आई हाँ, देख, अर तेरे बेटे आली दुकान पर तो एक जोड़ी मैं जूती लाई, चप्पल टूट गई राह में। वो दुकान का पहिया ला ले ना बेटी तू, हैं? धोणा धो दिया तमने तो कती दुकान का। माँ, किसी बात करन लाग रही है? चप्पल टूट रही थी, बेरा है सारा रोड न्यू हांडी बेचारी, पाँव जल गए इसके नीचे। फिर ये समर की थी, ये ल्याण की क्या जरूरत थी? तो फिर के बेरा समरी ओड़ कोड़ में फिर टूट जा, जा म्हारे एक जोड़ी जूती ले आई, बता के हो गया? पड़ी रहेंगी आण जाण में भी। हाँ, आंगली ला दे इसका तू भी, और तू भी ले आवा एक दो जोड़ी। माँ, किसी बात करन लाग रही है? मेरे धोरे तो दो तीन जोड़ी पड़ी हैं जूतियां की, और मेरे धोरे ना होंदी ना तो मैं भी ले आंदी, अपनी ही तो दुकान सै। जब बात कहूँ सूं, अपनी दुकान सै, उड़े के पीसे लागे सै, इतने रुपये दे के, और जब सामान ले आवा मेरा छोरा। रहन दे, सारा नकली सामान ले आवा सै। ये चप्पल भी उड़े ते आ रही सै, ठीक सै, महीना भी ना चाली, जब भाई टूट गई। नकली सै तो क्यों लाई फिर? के करूं फिर, दूसरे की दुकान पर चढ़न तो कोन देंदा। गुड़ खार गुड़ियानी की आन है। हाँ, लाग रही हूँ बट बट बाजन। दे दे, पर मन्ने क्यां तै खोस लिए, तेरा आवा भी कोन्या। ले। बता, न्यू रोणा ना गेरे कने। आए माँ। बहू का तो न्यू सासू का चा चढ़ना चाहिए, अक ओढ़े पहरे सुथरी लागे। ए पर और नाम धरो, उस बात पर छो उठा है मेरे। तो नाम धरण वाली चीजां में नाम भी धरा जाया कर, पर माँ, न्यू कोनी होया करदा, ठीक सै। अर ले लिया इतना यो सूट भी, कै दिन हो गए सिमणा गेर रखा था। अर रुपये भी मैं अपने धोरे ते दे के आई हूँ, 200 रुपये दे दिए री मेरे ती। तू अपने धोरे ते बेबे घर ते ले आ बस, मेरा छोरा ही देता होगा। मेरे भाई भाभी आ रहे थे आज, मान तान करके गए हैं, उनके दे के आई हूँ, मेरे ती कौन से देनदार हो रहा तेरा छोरा। कोई बात ना, दे दूंगी। तू तो इसी ढाल कह जणू छोरा तो आए महीने मेरे ती गिन्नी गिनवावे है, ये बचत आई है, ये शाणी ले, इन्हें ठा के न धर दे, इसा काम ना करता वो। घर में खर्च करे, मेरा बेटा न्यारा ले। हाँ, तो हमने भी घर में खर्च करे माँ, तेरे सूट के दे के आए हाँ। बस बेटी बस। अरे एक बात और बताऊं, एकला खर्च ना करता, कमावे तो एकला ही भी, या बात इसने ही भूंडी लागेगी, हैं? और फरड़ोबाजी में उड़ावे सारे हैं। वो सोनू भी घाट कोन्या खर्चे करण में, और फिर कंधी भूंडी लागूंगी। ये भी एक कमाणिया हो गया, और कै जने खाणिए हो गए वर्मा। के बात बेबे, या घूम फिर के बात म्हारे ऊपर क्यों गेर दी? माँ सुणावे है, माँ ने कह। तो राह सर की बात तो कही ए जागी बेबे, करदा कोनी खर्चे वो। एक बात बता, दुकान पे एकला बैठा रहे वो, जब सोनू चला जा तो क्या खातर वो जो महीने में लगा रखा 15,000 रुपये उसने तनख्वाह देवे, वे घरां ए बचे हैं। क्यों भां भां करन लाग रही हो? काम कर लो ने। दोपहरी में सर में दर्द कर दिया। तो दोपहरी में कौन काम करया करे? तड़के कर कर गए थे, इब 4 बजे ही फेर कर लेंगे, हमने भी आराम कर लेने दे, कोस आते खाने। चौबीसी का चौतरा कोन्या, जो बैठ कर न आड़े बाजा बजान लाग रही, कर लो जाओ आराम। चले खड़ी हो, लोटन दे दो घड़ी। ये आड़े धर दिया। धर दे भीतर ठा के न जबे। पैर का देख लिए इसने, कदे सिलाई भी लूट लूंगा इसकी। जब पैर का देख लूंगी तो मेरे ख्याल यूं ही ठीक हो जाएगा कि मैं कमी पेशी होगी तो। ना, वा कोई बात कोनी यार। अरे वहाँ रो जी करने जी जाना पड़ गया था। हाँ। ठीक है, मैं थोड़ी देर में करूँगा विनोद, है? ठीक है भाई। जै इस तेरे फोन तै और तेरे इस विनोद तै काम चलदा हो तो बता दे मने। के हो गया इबे? नू पूछ, अक होया के कोनी। तेरी भाभी है ना, बात बात पे ताने सुनान लागी। क्यां के ताने और किस तरह सुना दिए? मेरी एक भी बात समझ में ना आंदी तेरी। हाँ, इब तेरे क्यों समझ में आओगी? तन्ने टाइम पर रोटी मिल जाए बनी बनाई, तन्ने नू ना बेरा अक नाज कितना का आवे है, कितनी बोरी गिरे हैं, कदे लगाया हिसाब? तो मन्ने के जरूरत सै, बड़ा भाई रहा है रे। यो ए तो रोला है, अक बड्डा भाई रहा, वो कमान लाग रहा सै। कदे तन्नै नू सोची सै अक मैं भी दो आने कमा के लेके आऊं, मैं भी घर खर्च चलाऊं? अरे मन्नै जरूरत ए कोनी जी दे, जितने रुपये मांगू उतने देण लाग रह्या। क्यों कोनी जरूरत तन्नै? तेरे लुगाई कोनी, तेरे आगे बाळक कोनी होंगे, तेरा घर कोनी बस रह्या? तो तन्नै खाण नै कोनी मिलदा, तन्नै कोई चीज ना मिलदी, तन्नै तो मिले है नै। दूसरे की कमाई तै मन्नै कोनी खाणा, मैं तो भूखी ठीक सूं। अरे कम तै कम ताने तो ना सुणूंगी। भाई सै मेरा, दूसरा क्यां में है? भाई सै मेरा, अगली नू बोली, जित तो नौकर लगा राख्या ना, उसकी जगह लगा दे उसनै। तेरी औकात सै घर में, समझ जा इबी भी। उसकी तो शुरू तै या आदत सै, जलै है मेरे पे। वा क्यों जलै है? ठीक कह सै। मेरा भाई किमे कह है? तो तेरा भाई ना कहंदा, तन्नै अपणा भविष्य के बारे में किमे ज्ञान ए कोनी के? सुणा, मन्नै तो कहंदी कोनी, तन्नै कह सुणा दिया करे। सुणनी भी तेरी मारी पड़ै सै, जै किमे काम धंधा देख लेगा ना, फेर किसे की हिम्मत कोनी पड़ेगी बोलण की। तो काम धंधा कितै नौकरी मिलेगी जिद्दे जाऊंगा, अक नुए चल्या जाऊं किसे घर ना बैठे बैठे, नू कान कै फोन लागे लागे नौकरी ना मिला करती। तू जा, तेरा काम कर ले जो है वो, जा। काम कर ले, शर्म ना आंदी? दिमाग खराब। तन्नै तो आंदी होगी शर्म है। मन्नै तो आवै है, जब ए तेरे आगै रोण आगी। जा, मतलब मेरे आगै ना रोया कर, और किते रो लिया कर। पड़ोसियां धोरै चली जाऊं? चली जाएगी के बे? जा तो सुधर जा, अर ना बात अच्छी नहीं रहेगी। सुधरण नै मैं कोई जुआ खेलूं, सट्टा लगाऊं सूं, सुधर जा। अड्डी बात है इस लुगाई की। उफ, गर्मी की तो आग पड़ै सै। ले, रुक्का मारे पाछै सांस ले लिया कर, मन्नै भी बेरा बाहर तै आया तिस लाग रही होगी। अरे तो गर्मी कितनी सै, तन्नै न्यू बेरा सै के सांस ले लिए करे। यो भी सीळा को ल्याई तू तो। कोई करया था? घणा सीळा भबाकी कर दे है। हाँ, भबाकी कर दे सै। न्यू बता, ले आया दवाई? ले आया। उड़ै गया होगा, 5 रुपये की पुड़िया बांध के दे दे है। तू इस ढूंढ नै बसण देगी कोनी? क्यों इन टाबरां नै कर जवान करे सै, इब एमबीबीएस धोरै जांगा, जाण दी, 500 ही काटा पर्ची, रोड बांध देगा फर्रा। तू न्यू बता, वो कर्जा देखा, जब तेरे किमे हो गया, तो फेर वो रुपये नै सिर पर धर के नाचांगे। किमे कोनी, वो डॉक्टर बहम में गेरण के हों सैं, जितने घणे पढ़े लिखे सैं ना, वह घणी लूट मचाऊं सैं। देख स्याणा, मैं और किमे नहीं जानती, मैं न्यू जानू हूँ, पीसे तै बढ़ के माणसां की माया है। पीसा तो आणी जाणी चीज है, हाथां के मैल है, आज ना है तड़कै भतेरे, अर म्हारा बेटा कमावै, क्यों चिंता कर रहा है तू? तेरे बरगी बेबुद्धि की लुगाई होगी ना, जिद्दे ये उड्डोड़ अस्पताल बण गए। तन्नै न्यू बेरा सै के, ये झोला छाप डॉक्टर नहीं होवैं ना, तो आ देख तो उम्र ले रे, क्यों बड्डा अस्पताल में तो पूग्या कोन जा, एक बांत रुपये चाहिए उड़ै बड़दी है। मानू सूं मैं तेरी बात, पर तेरै बीमारी झोला छाप डॉक्टरां की कोनी, तेरै छल्ले घल रहे, तेरै याद तो होगी ना या बात। अरे छल्ले घल रहे होंगे के जेवड़े बंध रहे सैं। एक तो इन बीड़ियां नै कती छोड़ दे, तेरे तै बता दी है मन्नै। मेरी बात सुण, मेरी तो मुसाणां में ही छूटेंगी, बाळ दोगे जिद, कोन छोड़ी जा, छिक लिया मैं कोशिश कर करे। तो किसे कै तो बीमारी अपने आप आवै, तू तो झोली दे के बुलावै, अक आजे मेरे धोरै। देख, तेरै कहे कितनी तो कम कर दी, नहीं दो दो बंडल पी जांदा, इब एक बंडल नै 2 दिन चलाऊं सूं। तो इस बंडल नै भी खत्म करेगा, दवाई चाल रही है, हाथ जुड़वा ले लोग, माणस हो तो मान जा मेरी। न्यू करूं, यो मेरला बंडल दे दूं तन्नै, और ले, दे दे आज तो भीतर धर दे, और एक बीड़ी दे जिए, वा आधी पी ल्यूं जी बुझा के धर दिए, फेर दे जिए मन्नै। देखी नै बेइज्जती करण नै। कौन बैठा है तेरी बेइज्जती सुणै है? हक की बात कह दे, तेरै छो उठै है। लागेंगी तो लाग जाएंगी, नहीं मर जावांगे। देश खाली है उसके, ठा के फूक आइयो, घणी जगह पड़ी सै। बड्डे माणस की कदर होया करै घर में, करवा ले कदर तू। अरे तू रही सबकी दादी, तेरे तै बड्डा कौन सै? मान गई तन्नै तो। हद कर राखी है, काम की बात भी कोना सुणै। अरे इतनी रड़कू हूँ ना, तो मैं चल जाए अड़े तै। दोपहर में दुखी हो गया था, पाणी सही होता ठंडा प्या ना गरम प्या दिया, कोई चाय घूंट ए प्या दे, आंधी लाग गई सर खाण नै। मैं इतनी बदपरहेजण कोना, अक दो चीज तन्नै सेध दबा दूंगी। अर भां भां करे है ना, मैं तन्नै दिखूं ना आज पाछै, चल जा। और तो इब चा भी सेध सै के, वा बाळकां आळी घुट्टी घोळ के प्या दे मन्नै, टाबर सूं मैं। ले आऊं हूँ जब, न्यू ना कह दे, ले गिलास दे दे, अक चा प्या दे, भां भां करे। ले आवे तो गी, फेर भोंकण की आदत सै। कापी कड़े धर दी जा रही की? सारा घर टोह लिया, सिलेंडर की कापी गई कड़े? सर, प्लीज। माँ, हाँ, मैं 50,000 रुपये और भेजूँगा। इनने मिला के ना 5, 5.5 लाख रुपये तो हो जाते होंगे। हाँ, ठीक है। हाँ, मेरे भी नोई थी, इतने को होंगे। ठीक है, हाँ, आज भेज दूँगी। ठीक है। 8:30 बज रहे। सुना है के? सुना है? हाँ। अरे हमारे पीसे धरे थे, देखे के? पीसे? हाँ। कौन से पीसे? मेरा ना कुर्ता की गोज में थे, बेड की दराज में थे, मेरे न्यू ध्यान कोनी। तो ध्यान ने कोनी तो नू क्यूकर ध्यान से? कुर्ते में ल्याया भी था कि ना ल्याया था, के बेरा ल्याया ही ना हो, दुकान में गल्ले में छोड़ आया हो। तेरा दिमाग खराब हो रहा, 50,000 रुपये थे, दो गिन के ल्याया मैं। तो मेरे ती कौन सा ल्यान हाथ में पकड़ाए थे तने? मन्ने के बेरा तेरे रुपया का? अरे या कौन सी बात होई? अक मेरे हाथ में पकड़ाए थे के? इब न्यू बता दे, अपना कमरा में और कौन बड़ेगा भाई? देख, किसी बात करण लाग रहा है। अक अपना कमरा में कोई जावे कोनी, क्यां तै कोनी जावे? कमरा भी तो घर में ही होगा। पड़ोसियां के बालक भी खेलते हांडे जां कमरे में, हैं? पर नू बता, घर का कोई माणस रुपये क्यों ठावैगा? तो 50-50 हजार ना ले जा, टाबर आवैगा तो। तो घर का भी कोई ना ठावे, तो मेरे ती के सुनाण लाग रहा है? के कलेश जगा रख्या तुमने? मेरे तै नू कहते ने मेरे रुपये काढ लिए, रुपये ठा लिए। ए बावले, ल्याया भी था कि ना ल्याया था तू? माँ ल्याया था, इसा मैं दारू कोन पी रहा था ना, अक बेचैन हो रहा था, पड़ गया। 500,000 की बात ना कर रहा, 50,000 रुपये का है। 50,000? हाँ, और सही कहण ला रहा हूँ। और एक बार नहीं है चोरी, कम तै कम 10 तै 15 बार हो ली। हैं? हाँ, मैं बोल्या कोनी बस। तो ये तेरी गलती है, बोल्या क्यों ना? सच्ची कह बेटा। मैं बोल्या तो नहीं कोनी, के बेरा कौन सा ना भाई बर्तन खातर ले लिए होंगे, कोई बात ना, न्यू होया करे ऐसा। बेटा, 50 ये रोला हो रहा, क्यूकर घर अंदर ठा रखा, बाहर ताईं आवाज आवे तेरी। न्यू कहा 50,000 रुपये का ल्याया था और वो घरां पाए कोनी इसने। पाए कोनी, बालक से तू कोई? तो बाबू न्यू बता, घर नै रुपये नहीं ल्याऊंगा तो और कित ले जाऊंगा मैं? 50,000 ल्याया था ना, का तो संभाल के धरे रे, और कम मन्नै संभलवा और तेरी माँ ने दे रे, कोई टाबर से तू? बेकाम की टेंशन और देगा। अटैक पहले ही दो आ लिए, छल्ले छाले घाल की मुश्किल तै पाड़ा पाट रहा सा, आधा मौत मारेगा तू तो मन्नै दिखे ही। मैं क्यां तै मारूंगा? मर तो मैं गया ने, मेरे तो रुपये कम से कम भी, बतान तै शर्म आवे है, 5 लाख का लगभग मेरा तो चोरी हो ली। बेटा, आज तै पहले जिक्रा क्यों ना करे जब तने, हैं? और थोड़ी बहुत की बात कोन्या, 50,000 बतावे है तू। हाँ, तो रुपया ना रुपया समझता तो कोनी अगला। अरे, ये 50,000 का जीरो क्यूकर लागी, 5 लाख बताओ से। नू कह बाबू, आज तो 50 लिकड़े, उससे पहले भी 8-10 बार रुपया की चोरी हो ली। सारे 5 लाख बताओ है यो। नू कह इतने रुपये जा लिए होंगे मेरे धोरे तै, हैं? उससे पहले टाइम ना गया तने, मुंह ना पाटे तेरा। आज क्या तो तू 50,000 खातर रोन लाग रहा है, जान दे इनने भी। अरे और किसी का चोरी का इल्जाम लगा दोगे? आज तो मेरा जमा न्यू भीड़ पड़ रही थी, आज वो डीलर आओगे, नाश बनेगा मेरा तो, ठीक उड़ा बेइज्जती बनेगी दुकान पे। वो सामान ठाऊंगे, टाला कोनी मेरा। अब यो नाम तो भी किसी ना किसी पे तो टेकने लाग रहा तू, के बे मन्ने कहा आके ना तू, अब कमरे में तो कौन लेकर ना जाओगा? ये माँ बाबू तो पूछ लिए तने रुपये, इसका मतलब ये चोर हो गए। तो मेरी सासू की तरह मैं ना कहूँ के? और तू मेरे से क्यों कहोगा? फिर क्या बोल लाग रही तू? तो क्या लाग रही हूँ? कि मैं रुपये चोरी करने लाग रही हूँ? अरे दुख सुख की साझी है मेरी। अच्छा, अरे यो चोरी का नाम टेक दिया मेरे ऊपर है। ए, कलेश तो जगावे ना, छोरा बुझो तो का है बेबे? ये उसका नाम की बात या सब बहू का मैं पड़न लाग रहा नहीं, यो। जो पीछे लिकड़े उसे दिन बताने थे तने पहले ही। जो इस घर में काम कोनी करता, उसने टोकन है तू। तेरा भाई काम ना करता, जब वो ले गया होगा तो। ले। आंगली कित जा है बेबे? सोनू का ना। क्यों बेबे? सोनू की बहू का ना। मेरा तो आदमी काम करे है, हैं? वे दोनों फ्री का खावा इस घर में, उनने कौन दिखा, उनने भी चोरी करनी। तेरा मेरा के हो था? घर तो घर हो से, यो मेरा, यो तेरा, बता। यो एक बता, अपना कमरा से, अपना कमरा में कोई और जावे कोनी, तन्ने ठाए होंगे फेर। फिर इसका मतलब वो चोर से? फिर मैं चोर सूं? तो हम सीधे सीधे आंगली कोनी करे तेरे का भी, हमने तो पूछा है। हाँ, तो मैंने नहीं देखे, पूछा है तो। ए, थोड़े बोलो, इसका फिर दिक्कत हो जाएगी। तो पर माँ, बाबू ना आया, बाबू तू आया ही क्यों? जाके बैठक में बैठ जा। तेरे देखे हो तो बता दे रुपये। घरी ओड बड़ा कांड हो गया और बाबू आवे ही नहीं, पीछे लिकड़ी जाओ। तू ना चिंता करे, कोई बात कोनी। पीसे आणी जाणी चीज है, मैं फेर हाँ, बस आणी जाणी चीज है, माँ बेटा की तो या सोच है, हैं? 10 बार पहले रुपये कढ़वाए बैठा, जब का चुसक्या कोनी, आज लिकड़ के तो इसका नूर है, घंटा के पाछे भूल जाएगा तू इनने भी। ना, चिंता दे दूं और इसकी अर्थी बंधवा दूं। नू कोन कहंदी मैं। मन्ने न्यू बता दे, दुकान पर जाऊं कि ना जाऊं, मेरा आज सत्यानाश बण्या। ना बेटा, चिंता ना करे तू, सब किमे ठीक होगा और बेरा लगेगा। अच्छा, चिंता ना करे, पीसे कोई पीपल के पत्ते सैं के तोड़ के ले आया, कमांदे नी कितना जोर आवै तन्ने बेरा सै के? फिर के कहूँ इसने? ये कहूँ? हैं? अरे तो मैं क्या कहूँ, तू चिंता कर कर लुढ़क गया तो फिर क्या करा? मैं की शेरनाथ चादर ओढ़ की सो जा। जा ना बाबू, बैठक में। ए माँ, इसा भुलक्कड़ है तेरा यो बेटा, ठीक सै? किसे ने दे लेके ना भूल गया, और डीलर डैलर का होना है, मन मानो उनने दिया है, उन तै पूछ ले फोन करके ना। कोई बात ना बेटी, राड़ ना घटाया कर, बताया ना कर, ध्यान हो तेरा, तू देख, देख वे कितना माँ, मैं देखूँ, टवा दूंगी, वो मेरे ते दिए कोना इसने ना, मेरे ते बताई कि वो 50,000 रुपये लेके आया हूँ। तो एक बार टवा दे। हाँ, मैं टवा दूँ, आजा, तू भी टवा ले गेला लाग के। और बड़ी बात हो रही, अर तन्ने पहले क्यों ना बताई है? मैं पहले क्यूकर बताऊं? इब तो सीधी लेवे है, आंगली मार पठा दे है, इब तो बतानी पड़ी मन्ने। फिर वो जा किथे पीसे, न्यू तो बता, किमे भेद भी होगा। माँ, मन्ने के बेरा, के बेरा न्यारा खसम बना दियो। हैं? और इतने इतने रुपये जावे कित सै? सोचण की बात सै यार, सोच के देख। घर का नाश होण लाग रहा है और यार पीसे कढ़ कढ़ के और किते पहुंचाण लाग रही है। जै खेत ना बाढ़ खाण लागी तो खेत के उभरै सै, जै ओड़ कर्म करे है तो या घर के ना तो ना लखांती। कसूती है, बेशरम लुगाई है बेबे। हैं? माँ, मन्ने तो सोची पहला नुए थी, माँ बता दूँ माँ तै, फेर मखा ये नी गोल कर रहे। के बात, जेठ जी ने पहला कोन बेरा था, घर तै रुपये लिकड़न लाग रहे हैं, पहला मुंह माथा फूक देंदा, बात संभल जांदी, इबी भी तो रोन लाग रहा सै। बेटी, थोड़े बहुत की बात कोन्या, न्यू कहे माँ, 5 लाख तक की हो लिए होंगे चोरी। तो माँ, कई वो तो मन्ने काढ़ती देख ली, अरे नू बता, इनके कमरे में रोज रोज जांदी, मैं भी आच्छी कोन लागदी। तू अपनी जगह ठीक सै, पर बेटी, तेरे बाबू की सोच मन्ने, अर न्यून सोहरे की सोच, जै किमे सोच गया, तो के करूंगी बता मैं? सोचना तो जायज है माँ, जब इतने इतने नुकसान होने लग गया, के बेरा कौन सा फांसी गोली खावेगा? कोई बात ना बेटी, चिंता तू भी ना करे, और मैं बातां बातां उस पर बूझूंगी, देखां बतावेगी ते। ठीक सै माँ, कदे देख ले, न्यू कहेगी तन्ने चुगली लगाई सै। ठीक सै। सै के स्याणा तू? चाल एक बार बैंक में चाल मेरे गेल्या। के हो गया? होना के था, रीना का फोन नहीं आ रहा था? उसका सुसरा घणा बीमार हो रहा है। बीमार हो रहा है? और अरे इब 1 रुपया नहीं उन धोरै, इतना कमावैं थे, न्यू नहीं बेरा कड़ै आग लावैं थे। जब म्हारी छोरी समझदार ना होंदी ना, आज न्यू ना बेरा अक किसके लीले गूंठे करके धरने पड़े हैं उनने। हैं? वो तो छोरी समझदार थी, थोड़े थोड़े पीसे बचा के बेचारी आड़ै जमा करा जाती मेरे खाते में, तो आज जरूरत पे मिल जाएंगे उसने। अरे तो वो तो घर नै धरे हैं, न्यू मान ले बैंक में गए, कढ़वाए, भेज देंगे। और फिर इतना टाइम क्यों लगाया? रीना ने पहले ही बता दे रे। रीना पहले न्यू थी अकले। हाँ बेटी। क्या हो गया? ए, रीना का सुसरा घणा बीमार हो रहा बेटी, उड़ै जाणा पड़ेगा हमने। क्या बात हुई माँ? बात के होनी थी बेटा, बड़ा शरीर हो रहा है, खांसी खुर्रा तो उसका घणे दिन तै हो रहा था, इब ज्यादा हो गया होगा, के बेरा क्यां की दिक्कत हो रही है, न्यू कह नरा रुपया लागेगा, घणा बीमार हो रहा है। फिर तो मुश्किल है माँ, दो बार तो उसका पहले ही अटैक आ लिया। अरे भाई, हम इसा क्यों कहवां अक मुश्किल है, म्हारा के बेचारा आगे का खा है, जो रुपये छोरी के आ रहे हैं, वो देंगे, और भाई और जरूरत पड़गी, थोड़ा बहुत और सहारा लाएंगे हम, और तो भी भेजना परमात्मा उसकी जान बख्श दे। प्यारे रिश्तेदारी का यो है माँ, जितना अपना सहारा लगावांगे। पर मन्ने इस बात का दुख सै, अगर जब म्हारी छोरी स्याणी ना होंदी ना, तो आज वो रुपया कित तै ल्याते? हैं? इतना कमावै है म्हारा बटेऊ, और सारा पानी की ढाल बुहा दे थे। इतना खुला हाथ सै माँ उनका, रुपया जोड़ कोन सके भाई। या भी शिक्षा मन्ने दी थी। मैं बोली, बेटी, जब सारा कुणबा एक सरा हो जाए ना, न्यू तान ना बाज्या करदी। दो पीसे बचाणा सीखो, अक भाई अड़ी अड़ास में काम आवे। और देख ले, वो टेम आज आ गया। चल स्याणा। हाँ तो चाल। चल बैंक में। कापी लेके दे तू, जा कढ़वा के ले आओ तुम पहली। हम कढ़वा के। और नहा ले इतने तू। कुछ पेंशन हो रही है अपनी इकट्ठी, वा भी ले आवांगे, और फालतू जरूरत पड़ जाएगी तो। ठीक सै, चल। ले, वो झोला में घाल दे बेटी। ए खप्पर भरणी, इब क्यों थूण सी बणी खड़ी है? खा के पेंडा छोड़ेगी के? ये मन्ने के कर दिया पर माई, सही से बोल बोलण लाग रही तू। तू न्यू बता दे, भाई रोई वो पीसे पहुंचावे किस ताईं है? कौन सा खसम बना रखा तू डाणे? माँ, के कहण लाग रही है तू? बेटा, दिमाग खराब सै के? कत्ती झूठ नहीं बोलती। इसमें पानी मरा है, बूझ इस पे एक बार। चार हथौड़ मार दे, जनी उग जाओ तो या सारी बात। तो मतलब अच्छा। यार ए बना लिया मन्ने कोई? ना यार, बना तो भाई रोई दिए किस ताईं, न्यू बता दे मन्ने खप्पर भरणी तू। देख ले किसे बोल बोलण लाग रही है माँ। इस पर ना मारी जा, मन्ने जाण दे एक बार। ए माँ। बतावै है तू, बतावै है तू। डट जा, हाथापाई क्या करण लाग रही है? जिन गए तो गए पीसे। क्यों गए? मेरा छोरा कमाण लाग रहा, मेरा खसम खाट में घाल दिया इस डाण ने। मन्ने क्यों घाल दिया? मार कुछ कोनी हो बाबू का, बाबू ठीक हो जाएगा। तू बच के भाई इस मुंह तै बाबू। तू फिर सच्ची बता दे ना, कित दे रखे हो पीसे? छोरे! तो तन्ने ही लिए है ना, तो बता दे मेरे। इतने प्यार तै मत बूझे, लातां के भूत ना मान्या करे पत्ता ते। माँ। माँ, रुक जा ना एक बार। आराम तै पूछ ले, बता देगी वा। बतावै है या। ठीक सै, और मेरे बाबू का इलाज हो जाएगा, जब पीसे मन्ने कमाए ना, और जो मेरी लुगाई ने लिए तो भाई कोई आंट कोनी बस। ओ लुगाई आले, जै इसका किमे हो गया ना, किते मुंह दिखाण जोगे कोना हो लियो। आज क्यूकर तन्ने न्यू दिख गया माँ, अक यो बीमार हो रहा, इन्ने पीसे की जरूरत है? मैं रुक्के मारा करती जब, अरे। राम राम जी, राम राम। क्यां की राम राम लो इनके, उनके हाथ पावेंगे गेल्यां। माँ, रिश्तेदार है ये। किसी बात कह रही है चौधरण, हमने के न्यू बताओ, रिश्तेदारी भुंडी लागै है, हैं? अरे इसे बोल क्यों बोल रही है मेरी बेटी ने? इसका क्या हाथ में मरना जी? ले बेटी, ये 5 लाख रुपए। मेरे तै ना दे बाबू, मेरी सासू तै दे दे। क्यां के 5 लाख दे है? ले बेटा। क्या? ये वे 5 लाख रुपये हैं माँ, जोण से मन्ने थोड़े थोड़े, थोड़े थोड़े इकट्ठे करके ने, अर या रकम इकट्ठी करी है। चोरी करके? चोरी करके नहीं माँ, बचत करके ने। मैं सबने कहा करती, पीसे ने बचा लो, अगत में काम आवैगा। जब तो ना तेरे बेटे ने सुणी, ना तन्ने सुणी। बस इसे बुरे टाइम खातर ये रुपये जोड़े थे, आज ये काम आ जाएंगे। चौधरण, जो से मेरी बेटी पर इल्जाम लाण लाग ना, वो कति गलत है। थामने कोन्या बेरा मेरी बेटी ने एक एक रुपया क्यूकर बचाया है। तू बता दे जबे। मैं न्यू बताऊं, अक जो मैंने सूटां के रुपये दिए हैं ना, वे भी मेरी बेटी ने उड़ै जमा करे हैं। जो मेरे जमाई ने करवा चौथ के नाम के भी पीसे दिए हैं ना, अक अपना सामान ले आइए, वे पीसे भी मेरी बेटी ने जमा करे हैं। अक बुरे बखत में काम आ जाएंगे। सारा कुणबा न्यू उरड़ फुरड़ करया करता, ना न्यू बेरा आमदनी कितनी है और खर्चा कितना कर दिया, और फिर भी इसने थम दोषी बनाण लाग रहे हो। हाँ माँ, सच्ची में मैंने गलत किते रुपये कोन दिए, और तो और खुद ने भी कदे न्यू नाजायज खर्चा कोनी करया। मैं कह्या करती, माँ यो बालक कोनी, रोज की इसकी पार्टी ना होया करती, इसकी शॉपिंग करनी खत्म ना होया करती। इन्ने न्यू ना बेरा होया करता कितने रुपये आए हैं, कड़े धरे हैं, किसने काढ लिए। देख, खुद अपने मुंह तै इन्ने या बात कही। अक 10 बारी मन्ने इसा लाग्या जो मेरे रुपये लिकड़ लिए, पर चुसक्या नहीं हो। मेरी जगह जब कोई और भी काढ लेवे ना, जब भी ना बोलै रे। इसका तो न्यू थी बस, कोई बात ना, आ रहे हैं, जा रहे हैं, आ रहे हैं, जा रहे हैं। बेटी, मन्ने माफ कर दे चौधरण, गलत तो मैं भी कोनी अपनी जगह। इसा कौन माँ बाप है चौधरण, अक जो बेटी के रुपये खागा? बेटी के रुपये खा के तो नरक में भी जंगा ना मिले। मन्ने तो जो बण्या ना अपने धोरै तै, 10 रुपये इनमें रलाए हैं, पर बेटी का खाया नहीं। और चौधरी साहब, भड़क ना ल्यो आप, जमा कति ठीक हो जाओगे। इब की बार है ना, थारा समझेटा हो के करया करें, म्हारे ब्याह पे शादी की सालगिरह के कहा करें, हाँ। ओ मनाओगा। आप तो नाचो भी गे, डांस भी तो करोगे, उड़ै आओ नहीं गे। चौधरी, बहुत बढ़िया बढ़िया बात कहे, पर मैं शर्मिंदा हूँ इस चीज तै। क्या करूँ, जब घर में तो चोरी की, नाम तो चोरी का ही था ना चौधरी, मन्ने के बेरा था अक मेरी बहू इतनी समझदार है और समझदारी का काम कर कर के ये पीसे जोड़ै है। देखो, न्यू ना करे तो 1 रुपया भी नहीं बचे। इतने तो हम भी अमीर कोन्या चौधरण, हैं? अक भी घर में छाना पे घी सुखावे हैं। बेटी, मन्ने तू भी माफ कर दे, मन्ने गलत बोली तेरे तै घणी। कोई बात कोनी माँ, अब बड्डे पर हाथ ना जोड़ा करे, बड्डे आशीर्वाद दिया करे। ये रुपये ले माँ, और बाबू का इलाज करवाओ। मेरा आशीर्वाद तो थारे गेल्या है बेटी। और जो या न्यू देख लो, मेरी बेटी थारी बहू, थारी ये बेटी है, इस तै सीख ले लो सारा कुणबा, अक म्हारा आमदनी कितनी है और हमने खर्चा कितना करना चाहिए। सही बात। रुपया बुरे वक्त में काम आने आली चीज है। एक काम करिए, आगे चोरी और करया करिए। ठीक है। ठीक है। मेरे हिसाब किताब ना ल्यो। हाँ, ना, ना, हिसाब किताब तेरा कदे लिया है कोनी, आगे लेऊं भी नहीं। हाँ, कम से कम पीसे तो जोड़े है। अरे, मैंने 5 साल हो गए दुकान करी, एक पैसा नहीं जुड़या। हैं, चोरी करवा बैठा 5 लाख रुपए की। अरे, यू तो बेटा, इब तेरा बाबू बीमार ना पड़े, अर तन्ने ना बेरा कितने कदे कोठी खड़ी करया पावे मेरी बेटी। बेटी, राम राम जी सारे ने। तो वीडियो किसी लगी? वीडियो बनाने का बस एक मोटिव था कि खर्चे ने देख, मतलब आमदनी ने देख के ना खर्चा करा करो। बिल्कुल, क्योंकि पीसा बुरे टाइम में काम आने वाली चीज है। तो भाई, अगर न्यू करे जाओगे, कमा लिया, खा लिया, और बुरे टाइम, भगवान ना करे किसी के ऊपर इस तरह की विपदा पड़ जा, तो उस टाइमिंग में किसे किसे का हाथ फैलाना पड़ेगा। तो उससे बढ़िया है कि 2 रुपया ना जोड़ो, तो बस या इस वीडियो के माध्यम से यही दिखाण की, बताण की कोशिश करी गई है। वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर देना। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।